जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल यग्गू सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आज हमन हा कहाँ हन देख सकत हो, ये तो अपन ला देख के नहीं जा सको, लेकिन चलो हमन कहीं आथन, मैं अउ दीदी आत रहन, फिर रास्ता में एकर फूफा जी मिल गए, तो मोला छोड़िस हे। तो चलो आप मन वीडियो में बने रहो। अरे चलो, हाथ में पकड़, हाथ में पकड़। चलो ठीक है। हाँ हाँ, अभी एकर मम्मी लाल गए, ज्येष्ठ मम्मी। चलो बने रहो, ठीक है। चलो संगवारी हो, धरे धर डर बे। ये देखो संगवारी हो, हमन आहन छवि के बुआ घर। ये देखो। हमन दीदी के यहाँ आहन, पूजा कराथे। हाँ, हाँ। हाँ। हमन यहाँ एती काम बूता करत संगवारी हो। देखो संगवारी हो, ये दे रोजी में लगे हे, दुन ठेका में लगे हे ते। का पत्ता हरे? कोचई पत्ता की हे? कोचई पत्ता। ठीक है, ठीक है। ते पूड़ी बेले चलत हे, अउ दे अउ मोर ननद ह देखो का बूता करत हे ला, कढ़ाई चूल्हा में बुताते हे। देखते ही रोथे संगवारी हो, या कुछ नहीं बिगाड़ा मैं लबे में, एला हाय हेलो कुछ। भाई बहू मन बांधो, चलो आप। हाँ, एला मैं हाय हेलो कुछ नहीं बोले संगवारी हो, लेकिन ए लइका इतना रोथे संगवारी हो, सुंदर दिखत हे, तो ले रहे होते। ए, आजा। 1 साल के हो गए, 1 साल के हो गए बेंदरी। जाओ ती खिलाओ ला, मोला मत दे, मोर का नहीं आया, रोथे वहाँ। मैं नहीं पाओ ला। नहीं आए तो हम पान नहीं बहनी। संगवारी हो, तो ये देखो दीदी हा का नेंग जोग करत रहिसे, मैं थोड़ा से हे नहीं कर पाहूँ, शूट नहीं कर पाहूँ। गांठ जोड़िस शायद तक। संगवारी हो, तो दीदी मन सत्यनारायण कथा करवात रहिसे, तो ओकर पूजा जो है दे चालू हो गए हे। अउ कोई भी पूजा में चालू होइस पहले अपन आप ला शुद्ध कर जाथे, हर सामान ला शुद्ध गंगा जल से शुद्ध कर जाथे। अउ एकर छवि ला भी जो है हाथ जोड़ के खड़े रहिसे, मैं तब बैठ जा बेटा, ऐसे बोले। अउ कथा वगैरह में तो आप मन सब गे हू संगवारी हो, अउ जेमन सुने हू, तहू मन सुने हू। कथा कराए से, यानी कि सत्यनारायण कथा कराए से, न घर के नकारात्मक ऊर्जा तो खत्म होथे ही होथे, लेकिन साथ में ही ना, कथा जे सुनने वाला है, कराने वाला तो होथे ही होथे फायदा, लेकिन जो सुनने वाला है ना, साथ में जो जारथे, ओला भी बहुत फायदा होथे। यानी कि मैं कथा सुने हूँ तभे जाने हूँ भाई, मैं बहुत टाइम से बैठे रहूँ महाराज जगह, मतलब पूरा शुरू से लेकर अंत तक पूरा बैठे रहूँ, यानी कि साथ में एक झन सुवासिन टाइप से बैठथे ना, वैसी टाइप के, त हमन ला बैठाए रहिसे, कोई भी एक झन ओकर भाभी मन आके बैठो, ऐसे करके। त एकरा अउ कथा सुने से संगवारी हो, अगले जन्म में भगवान है ना, जो है खुद प्रकट होके यानी कि दर्शन देथे, ऐसे कहना है। अउ एमे बहुत सारा कथा जो है बताए, पांच कथा बताए जाथे ना, बूढ़ा लकड़हारा के, धनवान सेठ के, लीलावती के, ग्वाला के, पांच कहानी जो है बताए जाथे। ओ मन सब झन ना अगले जन्म में ना भगवान जो है मतलब दर्शन देथे, यानी कि प्रकट होथे, या फिर स्वयं ओकर घर जन्म लेथे। दशरथ जी भी जो है ये कथा सुने रथे, अउ का बोलथे, कृष्ण सुदामा, सुदामा भी जो है कथा सुने रथे। अउ कोई कोई अउ याद नहीं आथे संगवारी हो ना, कथा सुने मोला 2-3 दिन हो चुके तेकर सेती। तो अगर आप मन ला याद होही तो जरूर बताओ। एकर महाराज जी जो बहुत अच्छा बात बतात रहिसे, तो चलो आप मन ह ओला सुनव। वो बुलाथे तो तें नइ जास, कोनो कारण बना करके एक दूसर से दूरी बना ले। पारिवारिक कलह से, निसंतान के वजह से, रोग से ग्रसित से, कोई कोई व्यक्ति गरीबी से दुखी, इतना मेहनत करथे, अपन मजदूरी करथे, जोन भी काम में, अउ अतका कन हमर तीर नइ बाँचे, जेकर से दू पैसा बचा के हम अपना बर छोटे से घर बना लेते। कुटिया नहीं है, घर नहीं है, तो दुख के का बात है ना। 2-3 साल इहाँ रहिबे, कोनो भी बात आगे हल्का से, हमर घर ला खाली कर दे, तुरंत तोला फेर दूसर घर जोड़ दे। कितना दुख लगही, बार बार सामान धर धर के जाबे अउ जमाबे, अउ थोड़ी सी बात के लिए कहूँ परिवर्तन हो गए, तो मन में विचार नहीं मिलिस ना, तो फिर परिवर्तन। तो ये कारण से दुखी, कौन से? गरीबी के कारण से। और कुछ व्यक्ति विशेष करके सत्यनारायण कथा में लिखे गिस कि पांचवा दुख के कारण है मनुष्य जीवन पा करके भगवान के भक्ति से दूरी बनाना। सब काम के लिए समय है व्यक्ति के पास, पर भगवान के थोड़ी सी पूजा के लिए एक घड़ी आधो घड़ी पुनि आधो की आप, तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध। पूरा जीवन में एक आध दिन बड़ा मुश्किल से भगवान के कथा के पूजा के लिए हमला अवसर मिलथे, नहीं तो अपने जीवन में दिन भर व्यस्त रहिथे। हाँ। समय नहीं मिले। हाँ। कारण इतना ही है कि हमर मन में श्रद्धा के भाव के कमी है, तेकर कारण से हमर मन के कई प्रकार के परेशानी जीवन भर लगे रहिथे। तो समस्या के हल सत्यनारायण भगवान कथा कलयुग में भी बड़ा प्रसिद्ध है। मैं आप ला कहूँ, ये पांच अध्याय में कथा में पांच झन अलग अलग मनोकामना। चलो संगवारी हो, कथा कहानी समाप्त हो गई है। उठ के देना वो। चढ़ावत हे सब कोई है। तो वो जगह मार दे। एक ठे मोला भी दे। गोदी बाहर में है। का बेटी? हो गया। कहूँ दे, वहाँ दे दी, दोनों दे दी। अब हवन होही। हाँ, चढ़ा दे। दे। और ए, माला दे दो, चढ़ा दे, छोटी चाची। स्वाहा। स्वाहा। ओम उमाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम प्रसन्नाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम ब्रह्मणे नमः स्वाहा। स्वाहा। ओम वास्तुदेवताभ्यो नमः स्वाहा। स्वाहा। ओम वामाहिदेवताभ्यो नमः स्वाहा। स्वाहा। ओम सप्तमातृकाभ्यो नमः स्वाहा। स्वाहा। ओम गं गणपतये नमः स्वाहा। स्वाहा। ओम गौर्यै नमः स्वाहा। स्वाहा। ओम श्री कृष्णाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम गोविंदाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा। स्वाहा। ओम वास्तुदेवताभ्यो नमः स्वाहा। स्वाहा। संगवारी हो, तो एकर लास्ट में ना पूजा के आखिरी हो गे रिहिसे ना, हवन वगैरह हो गे रिहिसे, आरती बस बचे रिहिसे। तो आरती से पहले महाराज जी बोलिसे कि प्रसाद के तैयारी करके रखो, ताकि आरती हो सीधा प्रसाद के वितरण करबो अइसे कहिके। अब ये सब काम करके मोला बहुत ही अच्छा लगत रहिस संगवारी, मतलब अच्छा खुशी होवत रहिस कि सब में भी मोरो हाथ हे ऐसे करके, मतलब है ना, मतलब का बोल, मदद, हेल्प जो भी बोल सकते हो, सब करके अच्छा लगत रहिस मोला। अउ ना संगवारी, एती बाहर में दीदी एती सब्जी बनावत रहिस हवे, का बोलथे ओला, कोचई पत्ता वाला सब्जी, भुला गेंव संगवारी हो, इड़हर बोल, इड़हर नहीं, हाँ, इड़हर भी बोलथे, है ना, कतको झन। एती बाहर में सब झन एदे बइठे रहिस हवे, खड़े रहिस, जैसे भी हो, है ना, धुआं धुआं कारण से थोड़ा से हवा ले बर निकले रहिस हवे। अउ ये कथा सुन के मोला बहुत अच्छा लगिस संगवारी हो, तो बता नहीं सकूँ, बहुत ही खुशी होइस हे, मतलब अतना खुशी, खुशी कि मोर खुशी के आंसू निकल गे रहिस हवे। सच बतात हूँ, पता नहीं मोला कथा सुनत सुनत एकदम आँख से आंसू निकलत रहिस मोर, मोला नहीं पता काबर। तो बस धन्यवाद बोलना चाहत हूँ कि मैं हा ये कथा ला सुने हूँ भगवान के, अउ सबके ऊपर कृपा दृष्टि बने रहे। दीदी जो भी कारण से ये कथा पूजा कराए होही, दीदी के मनोकामना भगवान जो है सत्यनारायण जो है जल्द ही पूरा करे। तो चलो संगवारी हो, बने रहो प्रसाद खाबो गुड़ में। अरे देखो संगवारी हो, मोर जेठानी ला हे पियत हे अमृत, अमृत पियत हे संगवारी हो, पंचामृत। मोर ला का देखो, मैं बिल्कुल स्पष्ट हे संगवारी हो, प्रसाद हरे जे ह घोरा हे पंचामृत में। अब एला अउ लाहूँ, एक करा पीहूँ कहिके, उही ल देखा कहात हे। प्रसाद असन नहीं, अतका ले बइठा महाराज जी कइसे एक करा एक्स्ट्रा पी लेबे, काहीं नहीं होय। जाने? अब्बड़ गरम के देते। ये कैसे बेटा? मोर बेटू हा। काकी ला बता दे। खाबे? एला खाबे हो? दादा एकदम, एमे देवत हूँ, एमे देवत हूँ, रुक बेटा, एमे देवत हूँ। एक कन। गंदा हे तो ठीक खास हो मेरे। चेष्टा कैसे लागत हे? एक नंबर। एक नंबर। देख ना ओकर पकौड़ा ला। एक नंबर। ऐसे धर के खाना बेटा। ठीक है, ठीक है। पाखी। पाखी, हाय, हाय कर, हाय कर। ए मामी रानी, चिमटते देखती नहीं जा। छोड़ ना, अपन हाथ में करिए अब। कर, अप्पा दे पाखी, अप्पा दे। बाय कर दे, बाय। कर। आ, ठीक है, आ, खाना खा दे। पाछू डाले पाए हो, देख ना, कर सकल। छोड़ दे, छोड़ दे। आ, एती है। कर। छोड़ दे ना, गणेश। चिमटा से मिला दे। भात दूँ, भात। चला, चल, चल। जाओ तुम, तुम जाओ। देख तो, मर सकल है, देख तो। ओ, बैठो। हर मालकिन के हैं। हाँ। हाँ। जाओ पाखी। बाकी जाओ, जाओ। 1 साल के वो, 1 साल के वो। एक कना पत्ता रेंग बे वो, चल रेंग, चल रेंग। इदे हमरे हरे संगवारी हो, अभी कन्या भोज खिलाही दीदी मन ह, ना दीदी? हाँ। उपास रहथे तेकर नौ कन्या खिलाथे। आओ बुला, आओ बुला। नहीं कहते तो दादा कैसे? ए, मोला देख के का हे? हाय। हाय। हाय, हाय कर दो। छोड़, छोड़। अब वीडियो बना ले। अब वीडियो बना ले। नहीं कहते का? अबे, इतना मुंडी लोहा दे तो। ऐसे कर दे, पाखे दे। नानी, नानी, देखो लोहा तो मुंडी। ऐसे कर दे। हाँ, अप्पा बेटू, अप्पा। हैं? ओ, ओ, भारी। संगवारी हो, ते कन्या मन के लिए श्रृंगार पैकिंग होवत हे। वो दीदी होती जोरत जंगारत हे, समेटत हे कुछ कहीं। ए, चेष्टा। ये दे, हाय। देख तो, दीदी, देख तो, दी। नेल पॉलिश लगाथे दीदी हा, ओ दीदी हा आलता लगाथे। संगवारी हो, कन्या मन ह भोज करत हे। अउ हमर लइका मन यहाँ बैठे। अउ भात खाबे छवि? छवि, अउ भात खाबे हो? हाँ, ले, ठीक है। ननद ह बर्तन धोवत हे संगवारी हो, हेल्प करत हे निकी। अउ बच्चे कोरस में खड़े होत हे भाई, खड़ा नहीं हो। ठीक है। हाँ, चल, चल, बैठ, चेष्टा, बैठ। चेष्टा अच्छी लड़की का, चेष्टा दी। ये देखो, ये देखो, कैसे। माला है काकी, माला। एला ला पहिनना जी, कहाँ तो हेयर बैंड था वो। कन्या भोज कर रही है। चेष्टा दिखा। ये। चलो उठो, बाहर तक देखो। काय करना चाहिए? जाओ दे बुआ। चल धरे ला। खाना पीना चलत हे, हमन खा पी के उठ गए हन। तीन चार मिनट कन टहल हूँ। अरे, तो कैसे करत हस वो? पूरा फिर भी किस थे? फिर संगवारी हो, वहाँ से निकल के दीदी के सहेली के घर पास में रिहिस हे, तो ओकर यहाँ गे हन हमन ह। दोनों सहेली एके गाँव में रहबो कहिके, मोर लिए ज्यादा हो जी, महूँ ह ज्यादा नहीं पिया। वाह, वो तहूँ हा, देख मुरजी मोर गोड़ में। मोला काम करवा के लाहूँ, ते मोर में उपयोग करत हस। वाह, बहुत दिमाग लगत हस। ए देख, मोर गिर भी गे। ले जाते। देखा, देखा, देखा ना। चेष्टा मन संग खेली। मस्ती करत ना? लइका, हमर घर के लइका मन देखी त खुश हो जाही। भाई गनवा कत्ता कल देखबे ती बल्ला। सुंदर दिखत हे। त क्यूट से दिखत हे। नहीं, जा, जा, जा। अभी कहीं कहीं जाथे ना, वो रहिथे तो। संगवारी हो, तो ये ह नगर निगम रोड हे, मार्केट मतलब ये होथे अच्छा खासा मार्केट हे, मतलब है नी, कपड़ा दुकान वगैरह मन भी। देख, हमन घर जात हन अभी। हाँ, बाजार के सेती बुधारी बाजार। हो, ये A1 fabric, हमर हानि है, एक से एक कपड़ा सखे मुने संगवारी, मतलब एकदम एक से एक कुर्ती उर्ती के लिए। त मतलब देखथो ना, काश, ऐसे लगथे। ऑर्गेंजा, जिमी चू, जिमी चू, सब वैरायटी के आगे नया नया ऑर्गेंजा, जिमी चू, सब के है नहीं, एमन मतलब थान में। एहे ले लेव, एला लेव, एला लेव। एक अच्छा सन दिखत हे, लाल दिखत हे, अच्छा दिखत हे। लेके देखूं तो जल्दी साथ में। ठीक है। बहुत अच्छा दिखत हे। हाँ, ये है ना। हाँ। अच्छा दिखी। ये दे अच्छा दिखत सही में। ये कलर भी एकदम मस्त दिखत हे। बहुत अच्छा दिखत हे, देखो। ये मस्त दिखत हे। सूट वूट बनाबे ना, कुर्ती वगैरह तो अच्छा दिखथे। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो बस इतना ही। वीडियो मस्त कर दो तो लाइक कमेंट शेयर कर दो। और हमन ह ले हवन दो तीन ठो ब्लाउज लिस हे दीदी ह, तीन या फिर दो ठो, दो ठो जी सॉरी। तो ठीक है, धन्यवाद, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।